जय मसीह के हमारे भाई बहन लोग, हम राव लोगन खातिर परमेश्वर का फिर एगो नया वचन लेके आयल बनी, जो हम राव लोगन के मत्ती का पुस्तक 15 अध्याय का जब राव 21 से 28 वचन पढ़ब तो ओकरा में कनानी जाति का स्त्री का विश्वास का दास्तान बतावल गइल बा। हम राव लोगन के आज उहे दास्तान सुनावे जात बनी। यीशु ओइजा से निकल के सूर और सौदा का देश में चल गई ना। देखा जा वो देश में से एगो कनानी स्त्री निकल के जोर जोर से चिल्ला के कहे लागल, हे प्रभु दाऊद का संतान, हमरा पर दया कर, का हमरा लड़की के दुगो दुष्ट आत्मा बहुत सतावले बना। लेकिन यीशु ओकरा के कुछ उत्तर नहीं दिया और ये ओकरा चेला आके यीशु से विनती कैला और कहला एकरा के जाए के कह दे, कहे कि हमनी के पीछे जोर से शोर मचावत आवत बिया। तब यीशु उत्तर दिया कि इस्राएल का घराना का भुलाइल भेड़ के छोड़ा के हमरा के केहू के पास नहीं भेजल बनी। पर वो आइल और यीशु के प्रणाम कर के कहलस लगल, हे प्रभु हमरा पर मदद कर। फिर यीशु उत्तर दिया कि लड़के का रोटी लेके कुत्ता के डाला अच्छा काम नहीं खे। फिर वो स्त्री कहलस, सत्य बा प्रभु, लेकिन कुत्ते भी उहे चूर चार खाना जवन ओकर मालिक का मेज पर से गिरल बा। ई बात पर यीशु ओकरा के उत्तर दिहला, कहला कि हे स्त्री, तुहार विश्वास बड़ा बा, जइसे तू चाहत बाड़ू तुहरा खातिर वैसने हो। और ओकर लड़की वही घड़ी ठीक हो गई। आमीन।